मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात दी एह् 91वीं किश्त ऐ। असें लोकें पैह्ले इन्नी सारी गल्लां कीतियां न, बक्ख-बक्ख विशें पर अपनी गल्ल सांझी कीती ऐ, पर इस बारी मन की बात बड़ी खास ऐ। एह्दी वजह ऐ इस बारी दा सुतैंतरता दिवस, जिसलै भारत अपनी अजादी दे 75 ब'रे पूरे करग। अस सब्भै बड़े अद्भुत ते ऐतिहासिक पल दे गवाह बनन जा करने आं। परमात्मा ने एह् असेंगी बड़ा बड्डा सौभाग्य दित्ता ऐ। तुस बी सोचो, जेकर अस गुलामी दे दौर च पैदा होए दे होंदे, तां इस दिन दी कल्पना साढ़े लेई कनेही होंदी? गुलामी थमां मुक्ति दी ओह् तड़फ, गुलामी दियें जंजीरें थमां अजादी दी ओह् बेचैनी किन्नी बड्डी रेही होग? ओह् दिन जिसलै अस हर दिन लक्खां बद्धे देशवासियें गी अजादी लेई लड़दे, जूझदे, बलिदान दिंदे दिक्खै करदे होंदे, जिसलै अस हर रोज बडलै इस सुखने दे कन्नै जागा करदे होंदे जे मेरा हिंदुस्तान कुसलै अजाद होग, ते होई सकदा ऐ साढ़े जीवन च ओह् बी दिन औंदा जिसलै वंदे मातरम ते भारत माता दी जै बोलदे होई अस औने आह्ली पीढ़ियें गितै अपना जीवन समर्पित करी दिंदे, जवानी खपाई दिंदे। साथियो, 31 जुलाई यानी अज्जै दे गै दिन अस सब्भै देशवासी शहीद उधम सिंह जी हुंदी शहादत गी नमन करने आं। में ऐसे होरनें सभनें म्हान क्रांतिकारियें गी अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करना, जिनें देसै लेई अपना सब किश कुर्बान करी दित्ता। साथियो, मिगी एह् दिक्खियै बड़ी खुशी होंदी ऐ जे अजादी दा अमृत महोत्सव इक जन आंदोलन दा रूप लै करदा ऐ। सभनें खेतरें ते समाज दे हर तबके दे लोक एह्दे नै जुड़े दे बक्ख-बक्ख कार्यक्रमें च हिस्सा लै करदे न। नेहा गै इक कार्यक्रम इस म्हीने दी शुरुआत च मेघालय च होआ। मेघालय दे दलेर योद्धा you Tirot Singh ji हुंदी पुण्यतिथि पर लोकें उ'नेंगी चेता कीता। तिरोत सिंह जी होरें खासी हिल्स पर नियंत्रण करने ते उत्थै दी संस्कृति पर हमला करने दी अंग्रेजें दी साजिश दा तगड़ेआई कन्नै विरोध कीता हा। इस कार्यक्रम च बड़े सारे कलाकारें शैल प्रस्तुतियां दित्तियां, इतिहास गी जींदा करी दित्ता। एह्दे च इक कार्निवाल दा आयोजन बी कीता गेआ, जेह्दे च मेघालय दी म्हान संस्कृति गी बड़े गै सन्हाकड़े ढंगै कन्नै दर्शाया गेआ। हुनै थमां किश हफ्ते पैह्लै कर्नाटका च अमृता भारती कन्नड़ार्थी नांऽ दा इक अनोखा अभियान बी चलाया गेआ। एह्दे च राज्य दी 75 थाह्रें पर अजादी दे अमृत महोत्सव कन्नै जुड़े दे बड़े भव्य कार्यक्रम आयोजित कीते गे। इं'दे च कर्नाटक दे म्हान सुतंत्रता सेनानियें गी चेता करने दे कन्नै गै मुकामी साहित्यक उपलब्धियें गी बी सामनै आह्नने दी कोशश कीती गेई। साथियो, इस्सै जुलाई च इक बड़ी गै दिलचस्प कोशश होई ऐ, जेह्दा नांऽ ऐ आजादी दी रेलगड्डी ते रेलवे स्टेशन। इस कोशश दा लक्ष्य ऐ जे लोक आजादी दी लड़ाई च भारती रेल दी भूमिका गी जानन। मुल्खै च नेकां ऐसे रेलवे स्टेशन न जेह्ड़े आजादी दे आंदोलन दे इतिहास कन्नै जुड़े दे न। तुस बी इ'नें रेलवे स्टेशनें दे बारे च जानियै हैरान होगे। झारखंड दे गोमो जंक्शन गी हून आधिकारिक रूप कन्नै नेताजी सुभाष चंद्र बोस जंक्शन गोमो दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ। जानदे ओ की? दरअसल, इस्सै स्टेशन पर कालका मेल च सुआर होइयै नेताजी सुभाष ब्रिटिश अफसरें गी चकमा देने च कामयाब रेह् हे। तुसें सभनें लखनऊ दे नेड़े काकोरी रेलवे स्टेशन दा नांऽ बी पक्क गै सुने दा होग। इस स्टेशन दे कन्नै राम प्रसाद बिस्मिल ते अशफाक उल्ला खां जनेह् जांबाजें दा नांऽ जुड़े दा ऐ। इत्थै ट्रेन राहें जा करदे अंग्रेजें दे खजाने गी लुट्टियै वीर क्रांतिकारियें अंग्रेजें गी अपनी ताकत कन्नै वाकफ करोआई दित्ता हा। तुस जिसलै कदें तमिलनाडु दे लोकें कन्नै गल्ल करगे, तां तुसेंगी थूथुकुडी जिले दे वांची मणियाची जंक्शन दे बारे च जानने गी मिलग। एह् स्टेशन तमिल स्वतंत्रता सेनानी वांचीनाथन जी हुंदे नांऽ पर ऐ। एह् उ'ऐ थाह्र ऐ जित्थै 25 ब'रें दे युवा वांची होरें ब्रिटिश कलैक्टर गी ओह्दे कीते दी स'जा दित्ती ही। साथियो, एह् सूची बड़ी लम्मी ऐ। मुल्ख भरै दे 24 राज्यें च फैले दे ऐसे 75 रेलवे स्टेशन दी पंछान कीती गेई ऐ। इ'नें 75 स्टेशनें गी बड़ी गै खूबसूरती कन्नै सजाया जा'रदा ऐ। इं'दे च केईं चाल्ली दे कार्यक्रमें दा बी आयोजन होआ करदा ऐ। तुसें गी बी समें कड्ढियै अपने नेड़े दे ऐसे ऐतिहासिक स्टेशन पर पक्क गै जाना लोड़चदा। तुसें गी आजादी दे आंदोलन दे नए इतिहास दे बारे च तफसील कन्नै पता लग्गोग, जिं'दे शा तुस अनजान रेह् ओ। में आले-दुआले दे स्कूल दे विद्यार्थियें गी गुजारिश करङ, अध्यापकें गी गुजारिश करङ जे अपने स्कूल दे निक्के-निक्के बच्चें गी लेइयै पक्क गै स्टेशन पर जाओ ते पूरी घटना उ'नें बच्चें गी सनाओ, समझाओ। मेरे प्यारे देशवासियो, आजादी दे अमृत महोत्सव तैह्त 13 थमां 15 अगस्त तकर इक विशेष अभियान हर घर तिरंगा, हर घर तिरंगा दा आयोजन कीता जा करदा ऐ। इस अभियान दा हिस्सा बनियै 13 थमां 15 अगस्त तक्कर तुस अपने घरै पर तिरंगा पक्क गै फैहराओ जां उसी अपने घरै पर लाओ। तिरंगा असेंगी जोड़दा ऐ, असेंगी मुल्ख आस्तै किश करने गितै प्रेरित करदा ऐ। मेरा इक सुझाऽ इब्बी ऐ जे 2 अगस्त थमां 15 अगस्त तक्कर अस सब्भै अपनी सोशल मीडिया प्रोफाइल पिक्चर्स च तिरंगा लाई सकने आं। उ'आं, क्या तुस जानदे ओ, 2 अगस्त दा साढ़े तिरंगे कन्नै इक खास रिश्ता बी ऐ? इस्सै दिन पिंगली वेंकैया जी हुंदी जयंती हुंदी ऐ, जि'नें साढ़े राश्ट्री झंडे गी डिजाइन कीता हा। में उ'नेंगी पूरे आदर कन्नै श्रद्धांजलि अर्पित करना। अपने राश्ट्री झंडे दे बारे च गल्ल करदे होई में महान क्रांतिकारी मैडम कामा होरें गी बी चेता करगा। तिरंगे गी आकार देने च उंदी भूमिका बड़ी गै म्हत्तवपूर्ण रेही ऐ। साथियो, आजादी दे अमृत महोत्सव च होआ करदे इ'नें सारे आयोजनें दा सभनें शा बड्डा संदेश इ'यै ऐ जे अस सब्भै देशवासी अपनी जिम्मेदारी दी पूरी निश्ठा कन्नै पालमा करचै, तां गै अस ओकड़े अनगिनत स्वतंत्रता सेनानियें दा सुखना पूरा करी पागे, उंदे सुखने दा भारत बनाई पागे। इस करियै साढ़े अगले 25 ब'रें दा एह् अमृत काल हर देशवासी लेई कर्तव्य काल आह्ला लेखा ऐ। देसै गी आजाद कराइयै साढ़े वीर सेनानी असेंगी एह् जिम्मेदारी देइयै गे न ते असें इसी पूरी चाल्ली नभाना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना दे खलाफ असें देशवासियें दी लड़ाई अजें बी जारी ऐ। पूरी दुनिया अजें बी एह्दा मुकाबला करै करदी ऐ। समग्र सेह्त सरबंधी दिक्खभाल च लोकें दी बधदी दिलचस्पी ने एह्दे च सभनें दी बड़ी मदाद कीती ऐ। अस सब्भै जानने आं जे एह्दे च भारती पारंपरिक पद्धतियां किन्नी फायदेमंद न। कोरोना दे खलाफ लड़ाई च आयुष ने ते कुल संसारी स्तर पर म्हत्तवै आह्ली भूमिका नभाई ऐ। दुनिया भरै च आयुर्वेद ते भारती औषधियें दे प्रति आकर्षण बधै करदा ऐ। एह् इक बड्डी वजह ऐ जे आयुष निर्यातें च तेजी आई ऐ ते एह् बी बड़ा सुखद ऐ जे इस खेतर च केईं नमें स्टार्टअप्स बी सामनै आवा करदे न। हाल च गै इक वैश्विक आयुष निवेश ते नवाचार शिखर सम्मेलन होआ हा। तुस सुनियै हैरान होगे जे एह्दे च करीब 10,000 करोड़ रपेऽ दी रास पूंजी दे प्रस्ताऽ हासल होए न। इक होर बड़ी म्हत्तवपूर्ण गल्ल एह् होई ऐ जे कोरोना दे समें च औषधि बूह्टें पर शोध च बी बड़ा बाद्धा होआ ऐ। इस बारै च बड़े शोध पत्र प्रकाशत होआ करदे न। यकीनन गै इक खरी शुरुआत ऐ। साथियो, देसै च बक्ख-बक्ख किस्मै दे औषधि बूह्टें ते जड़ी-बूटियें गी लेइयै इक होर बेहतरीन कोशश होई ऐ। हुनै-हुनै जुलाई म्हीने च इंडियन वर्चुअल हर्बेरियम गी शुरू कीता गेआ। एह् इस गल्लै दी बी मिसाल ऐ जे कि'यां अस डिजिटल दुनिया दा इस्तेमाल अपनी जड़ें कन्नै जुड़ने च करी सकने आं। इंडियन वर्चुअल हर्बेरियम संरक्षित बूह्टें जां बूह्टें दे हिस्सें दी डिजिटल फोटुएं दा इक दिलचस्प संग्रैह् ऐ, जेह्ड़ा के वैब पर मुफ्त उपलब्ध ऐ। इस वर्चुअल हर्बेरियम पर हून लक्ख कोला बद्ध नमूने ते उं'दे कन्नै जुड़ी दी साइंसी जानकारी उपलब्ध ऐ। वर्चुअल हर्बेरियम च भारत दी वनस्पतियें सरबंधी बन्न-सबन्नता दी समृद्ध तस्वीर बी नजरी औंदी ऐ। मिगी विश्वास ऐ, इंडियन वर्चुअल हर्बेरियम भारती वनस्पतियें पर शोध गितै इक म्हत्तवपूर्ण संसाधन बनोग। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च अस हर बारी देशवासियें दी ऐसी कामयाबियें दी चर्चा करने आं, जेह्ड़ियां साढ़े चेह्रे पर मिट्ठी मुस्कुराहट बखेरी दिंदियां न। जेकर कोई कामयाबी दी क्हानी मिट्ठी मुस्कुराहट बी बखेरे ते सोआद च बी मिठास भरै, तां ते तुस इसी पक्क गै सोने पर सुहागा आखगे। साढ़े करसान इ'नें दिनें मखीर दे उत्पादन च नेहा गै कमाल करा करदे न। मखीर दी मिठास साढ़े करसानें दा जीवन बी बदलै करदी ऐ, उं'दी औंदन बी बधा करदी ऐ। हरियाणा च यमुनानगर च इक मधुमक्खी पालक साथी रौंह्दे न, सुभाष कंबोज जी। सुभाष जी होरें साइंसी तरीके कन्नै भौर पालन दी सिखलाई लैती। एह्दे परैंत उ'नें छड़े छे बक्सें कन्नै अपना कम्म शुरू कीता हा। अज्ज ओह् तकरीबन 2000 बक्सें च भौर पालन करा करदे न। उं'दा मखीर केईं राज्यें च सप्लाई होंदा ऐ। जम्मू दे पल्ली ग्रां च विनोद कुमार जी बी 1500 शा मती कलोनियें च भौर पालन करा करदे न। उ'नें पिछले ब'रै रानी मक्खी पालन दी सिखलाई लैती ऐ। इस कम्म कन्नै ओह् सालाना 15 शा 20 लक्ख रपेऽ कमा करदे न। कर्नाटक दे इक होर करसान न मधुकेश्वर हेगड़े जी। मधुकेश्वर जी होरें दस्सेआ जे उ'नें भारत सरकार थमां 50 मधुमक्खी कलोनी आस्तै सब्सिडी लैती ही। अज्ज उं'दे कोल 800 कोला मती कलोनियां न ते ओह् केईं टन मखीर बेचदे न। उ'नें अपने कम्म च इनोवेशन कीता ते ओह् जामुन मखीर, तुलसी मखीर, आंवला मखीर जनेह् वनस्पतिक मखीर बी बना करदे न। मधुकेश्वर जी, मधु उत्पादन च तुं'दी नमियां काढां ते कामयाबी तुं'दे नांऽ गी बी सार्थक करदी ऐ। साथियो, तुस सब्भै जानदे ओ जे मखीर गी साढ़े रिवायती सेह्त विज्ञान च किन्ना म्हत्तव दित्ता गेआ ऐ। आयुर्वेद ग्रंथें च ते मखीर गी अमृत दस्सेआ गेआ ऐ। मखीर ना छड़ा असेंगी सोआद दिंदा ऐ, सगुआं आरोग्य बी दिंदा ऐ। मखीर उत्पादन च अज्ज इन्नी मती संभावना न जे पेशेवर पढ़ाई करने आह्ले युवा बी इसी अपना स्वरोजगार बना करदे न। नेह् गै इक युवा न यूपी च गोरखपुर दे निमित सिंह। निमित जी होरें बीटैक कीता ऐ। उं'दे पिता बी डाक्टर न, पर पढ़ाई दे बाद नौकरी दी जगह निमित जी होरें स्वरोजगार दा फैसला लैता। उ'नें मखीर उत्पादन दा कम्म शुरू कीता। गुणवत्ता दी जांच लेई लखनऊ च अपनी इक लैबार्टरी बी बनवाई। निमित जी हून मखीर ते बी वैक्स कन्नै शैल कमाई करा करदे न ते बक्ख-बक्ख राज्यें च जाइयै करसानें गी सखलाई बी देआ करदे न। नेह् युवाएं दी मेहनत कन्नै गै अज्ज मुल्ख इन्ना बड्डा मखीर उत्पादक बना करदा ऐ। तुसें गी जानियै खुशी होग जे देशै थमां मखीर दा निर्यात बी बधी गेआ ऐ। देसै ने National Bee Keeping and Honey Mission जनेह् अभियान चलाए। करसानें पूरी मेहनत कीती ते साढ़े मखीर दी मिठास दुनिया तगर पुज्जन लगी। अजें इस खेतर च होर बी बड़ी संभावना मौजूद न। में चाह्ङ जे साढ़े युवा इ'नें मौकें कन्नै जुड़ियै उं'दा लाह् लैन ते नमियें संभावनाएं गी साकार करन। मेरे प्यारे देशवासियो, मिगी हिमाचल प्रदेश थमां मन की बात दे इक श्रोता श्रीमान आशीष बहल जी हुंदी इक चिट्ठी मिली ऐ। उ'नें अपनी चिट्ठी च चंबा दे मिंजर मेले दा जिक्र कीता ऐ। दरअसल, मिंजर मक्क दे फुल्लें गी आखदे न। जिसलै मक्क च मिंजर औंदे न, तां मिंजर मेला बी मनाया जंदा ऐ ते इस मेले च मुल्ख भरै दे सैलानी दूरै-दूरै थमां हिस्सा लैने लेई औंदे न। संजोग कन्नै मिंजर मेला इस बेल्लै चला बी करदा ऐ। तुस जेकर हिमाचल घूमन गेदे ओ, तां इस मेले गी दिक्खन चंबा जाई सकदे ओ। चंबा ते इन्ना खूबसूरत ऐ जे इत्थें दे लोक गीतें च बार-बार आखेआ जंदा ऐ, "चंबै इक दिन औना, कन्नै म्हीना रैह्ना।" यानी जेह्ड़े लोक इक दिनै लेई चंबा औंदे न, ओह् एह्दा छलैपा दिक्खियै म्हीना भर इत्थें रेही जंदे न। साथियो, साढ़े देशै च मेलें दा बी बड़ा सांस्कृतिक म्हत्तव रेहा ऐ। मेले जन-मन दौनें गी जोड़दे न। हिमाचल च बरखा दे बाद जिसलै सौनी फसलां पकदियां न, उसलै सितंबर च शिमला, मंडी, कुल्लू ते सोलन च सैरी जां सैर बी मनाया जंदा ऐ। सितंबर च गै जागरा बी औने आह्ला ऐ। जागरा दे मेलें च म्हासू देवता दा आह्वान करियै बीसू गीत गाए जंदे न। म्हासू देवता दा एह् जागर हिमाचल च शिमला, किन्नौर ते सिरमौर दे कन्नै-कन्नै उत्तराखंड च बी होंदा ऐ। साथियो, साढ़े देशै च बक्ख-बक्ख राज्यें च आदिवासी समाज दे बी केईं पारंपरिक मेले होंदे न। इं'दे चा किश मेले आदिवासी संस्कृति कन्नै जुड़े दे न, तां किश दा आयोजन आदिवासी इतिहास ते विरासत कन्नै जुड़े दा ऐ। जि'यां जे तुसें गी जेकर मौका मिलै, तां तेलंगाना दे मेडारम दा च'ऊं ध्याड़ें दा समक्का सरलम्मा जातरा मेला दिक्खन पक्क गै जाओ। इस मेले गी तेलंगाना दा महाकुंभ आखेआ जंदा ऐ। सरलम्मा जातरा मेला द'ऊं आदिवासी महिला नायिकाएं समक्का ते सरलम्मा हुंदे सम्मान च मनाया जंदा ऐ। एह् तेलंगाना गै नेईं, सगुआं छत्तीसगढ़, महाराष्ट्र ते आंध्र प्रदेश दे कोया आदिवासी समुदाय लेई आस्था दा बड्डा केंद्र ऐ। आंध्र प्रदेश च मारीदम्मा दा मेला बी आदिवासी समाज दी मान्यताएं कन्नै जुड़े दा बड्डा मेला ऐ। मारीदम्मा मेला जेठ मस्सेआ थमां हाड़ दी मस्सेआ तगर चलदा ऐ ते इत्थें दा आदिवासी समाज इसी शक्ति उपासना दे कन्नै जोड़दा ऐ। इत्थै पूर्वी गोदावरी दे पेद्दापुरम च मरीदम्मा मंदर बी ऐ। इस्सै चाल्ली राजस्थान च गरासिया जनजाति दे लोक बसाख शुक्ल दी चौथी तरीक गी सियावा दा मेला जां मनखां रो मेला दा आयोजन करदे न। छत्तीसगढ़ च बस्तर दे नारायणपुर दा मावली मेला बी बड़ा खास होंदा ऐ। नेड़े गै मध्य प्रदेश दा भगोरिया मेला बी बड़ा मशहूर ऐ। आखदे न जे भगोरिया मेले दी शुरुआत राजा भोज दे समें च होई ही। तदूं भील राजा कासूमरा ते बालून ने अपनी-अपनी राजधानी च पैह्ली बारी एह् आयोजन कीते हे। तदूं थमां अज्जै तोड़ी एह् मेले उन्ने गै जोश कन्नै मनाए जा करदे न। इस्सै चाल्ली गुजरात च तरणेतर ते माधोपुर जनेह् केईं मेले बड़े मशहूर न। मेले अपने आपै च साढ़े समाज, जीवन दी ऊर्जा दा बड़ा बड्डा जरिया होंदे न। तुं'दे आले-दुआले बी ऐसे गै केईं मेले होंदे होङन। आधुनिक समें च समाज दी एह् परानी कड़ियां एक भारत, श्रेष्ठ भारत दी भावना गी पक्का करने लेई बड़ी जरूरी न। साढ़े युवाएं गी इं'दे कन्नै पक्क गै जुड़ना लोड़चदा ऐ ते तुस जिसलै बी नेह् मेलें च जाओ, उत्थै दियां फोटोआं सोशल मीडिया पर बी सांझी करो। तुस चाहो तां कुसै खास हैशटैग दा बी इस्तेमाल करी सकदे ओ। एह्दे कन्नै ओकड़े मेलें दे बारे च दूए लोक बी जानङन। तुस संस्कृति मंत्रालय दी वैबसाइट पर बी फोटोआं अपलोड करी सकदे ओ। अगले किश दिनें च संस्कृति मंत्रालय इक मुकाबलेबाजी बी शुरू करन जा करदा ऐ, जित्थै मेले दी सभनें शा शैल फोटोआं भेजने आह्लें गी इनाम बी दित्ता जाग। तां फ्ही चिर निं करो, मेलें च घुम्मो, उं'दियां फोटोआं सांझी करो ते होई सकदा ऐ तुसें गी एह्दा इनाम बी थ्होई जा। मेरे प्यारे देशवासियो, तुसें गी ध्यान होग, मन की बात दी इक कड़ी च में आखेआ हा जे भारत कश खडौने दे निर्यात च इक प्रमुख केंद्र बनने दी पूरी समर्थ ऐ। में स्पोर्ट्स ते गेम्स च भारत दी सग्गोसार विरासत दी चेचे तौर पर चर्चा कीती ही। भारत दे मकामी खडौने परंपरा ते प्रकृति दौनें दे मताबक होंदे न, पर्यावरण दे माफिक होंदे न। में अज्ज तुं'दे कन्नै भारती खडौने दी कामयाबी सांझी करना चाह्न्नां। साढ़े युवा, स्टार्टअप्स ते उद्यमियें दे दम पर साढ़े खडौने सरबंधी उद्योग ने जो करी दस्सेआ ऐ, जेह्ड़ी कामयाबियां हासल कीतियां न, ओह्दी कुसै ने कल्पना बी नेईं कीती होग। अज्ज जिसलै भारती खडौने दी गल्ल होंदी ऐ, तां हर बक्खी वोकल फॉर लोकल दी गै गूंज सनोचा करदी ऐ। तुसें गी एह् जानियै बी खरा लग्गोग जे भारत च हून विदेश थमां औने आह्ले खडौने दी गिनतरी लगातार घट्ट होआ करदी ऐ। पैह्लें जित्थै 3000 करोड़ रपेऽ शा मते दे खडौने बाह्रा थमां औंदे हे, उत्थै गै हून इं'दा आयात 70% तगर घटी गेआ ऐ। ते खुशी दी गल्ल ऐ जे इस्सै दौरान भारत ने 2600 करोड़ रपेऽ थमां मते दे खडौने गी विदेशें च निर्यात कीता ऐ, जिसलै कि पैह्लें 300-400 करोड़ रपेऽ दे खडौने गै भारत थमां बाह्र जंदे हे। ते तुस ते जानदे गै ओ जे एह् सब कोरोना दे समें च होआ ऐ। भारत दे खडौना सैक्टर ने अपने आपै गी तब्दील करियै दस्सी दित्ता ऐ। भारत च माल त्यार करने आह्ले हून भारत दियें पौराणिक कथाएं, इतिहास ते संस्कृति पर आधारित खडौने बना करदे न। देशै च जगह-जगह खडौने दे जेह्ड़े क्लस्टर न, खडौने बनाने आह्ले जेह्ड़े निक्के-निक्के उद्यमी न, उ'नेंगी एह्दा बड़ा लाह् होआ करदा ऐ। इन्ने निक्के उद्यमियें आसेआ बनाए गेदे खडौने हून दुनिया भरै च जा करदे न। भारत दे खडौना निर्माता दुनिया दे प्रमुख वैश्विक खडौना ब्रांडें कन्नै मिलियै बी कम्म करा करदे न। मिगी एह् बी बड़ा खरा लग्गा जे साढ़ा स्टार्टअप सैक्टर बी खडौने दी दुनिया पर पूरा ध्यान देआ करदा ऐ। ओह् इस खेतर च केईं मजेदार चीजां बी करा करदे न। बेंगलुरु च शूमी टायज नांऽ दा स्टार्टअप पर्यावरण दे अनुकूल खडौने पर मता ध्यान देआ करदा ऐ। गुजरात च आर्किडजू कंपनी AR आधारित फ्लैश कार्ड ते AR आधारित क्हानी दियां कताबां बना करदियां न। पुणे दी कंपनी फनवेंशन लर्निंग खडौने ते एक्टिविटी पजल्स दे राहें विज्ञान, टैक्नोलॉजी ते गणित च बच्चें दी दिलचस्पी बधाने च जुटी दी ऐ। में खडौने दी दुनिया च शानदार कम्म करा करदे नेह् सभनें निर्माताएं गी, स्टार्टअप्स गी मती-मती बधाई दिन्ना। आओ, अस सब्भै मिलियै भारती खडौने गी दुनिया भरै च होर मता लोकप्रिय बनाचै। एह्दे कन्नै गै में अभिभावकें गी बी गुजारिश करना चाह्ङ जे ओह् मते कोला मते भारती खडौने, पजल्स ते गेम्स खरीदन। साथियो, क्लासरूम होऐ जां खेढ दा मैदान, अज्ज साढ़े युवा हर खेतर च देशै दा मान बधा करदे न। इस्सै म्हीने पी.वी. सिंधु होरें सिंगापुर ओपन दा अपना पैह्ला खिताब जित्तेआ ऐ। नीरज चोपड़ा होरें बी अपने बेहतरीन प्रदर्शन गी जारी रखदे होई वर्ल्ड एथलेटिक चैंपियनशिप च देसै लेई चांदी दा तगमा जित्तेआ ऐ। आयरलैंड पैरा बैडमिंटन इंटरनेशनल च बी साढ़े खडारियें 11 तगमे जित्तियै देशै दा मान बधाया ऐ। रोम च होए दे वर्ल्ड कैडेट रैसलिंग चैंपियनशिप च बी भारती खडारियें बेहतरीन प्रदर्शन कीता। साढ़े एथलीट सूरज ने ते ग्रीको रोमन इवेंट च कमाल गै करी दित्ता। उ'नें 32 ब'रें दे लम्मे वक्फे परैंत इस आयोजन च कुश्ती दा सुन्ने दा तगमा जित्तेआ ऐ। खडारियें लेई ते एह् पूरा म्हीना गै एक्शन कन्नै भरोचे दा रेहा ऐ। चेन्नई च 44वें शतरंज ओलंपियाड दी मेजबानी करना बी भारत लेई बड़े गै सम्मान दी गल्ल ऐ। 28 जुलाई गी गै इस प्रतियोगिता दा शुभारंभ होआ ऐ ते मिगी एह्दे उद्घाटनी समारोह च शामल होने दा सौभाग्य मिलेआ। उस्सै दिन यूके च कॉमनवेल्थ गेम्स दी बी शुरुआत होई। युवा जोश कन्नै भरोचे दा भारती दस्ता उत्थै देशै दी नुमाइंदगी करा करदा ऐ। में सभनें खडारियें ते एथलीटें गी देशवासियें दी तरफा शुभकामनां दिन्ना। मिगी इस गल्लै दी बी खुशी ऐ जे भारत 17 ब'रें शा घट्ट उमरी दे फीफा महिला विश्व कप, ओह्दी बी मेजबानी करन जा करदा ऐ। एह् प्रतियोगिता अक्तूबर दे कोल-कोल होग, जेह्ड़ी खेढें दे प्रति मुल्ख दियें धियें दा जोश बधाग। साथियो, किश दिन पैह्लै गै मुल्ख भरै च 10मीं ते 12मीं जमात दे नतीजे बी घोशत होए न। में ओकड़े सभनें विद्यार्थियें गी बधाई दिन्ना जिनें अपनी कठन मेहनत ते लगन कन्नै कामयाबी हासल कीती ऐ। महामारी दे चलदे पिछले 2 ब'रे बड़े चुनौतीपूर्ण रेह् न। इ'नें हालात च बी साढ़े युवाएं जिस दलेरी ते सबर दा परिचे दित्ता, ओह् बड़ा मता सराह्नेजोग ऐ। में सभनें दे सनैह्री भविक्ख दी कामना करना। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज असें आजादी दे 75 ब'रें पर देसै दी यात्रा दे कन्नै अपनी चर्चा शुरू कीती ही। अगली बारी जिसलै अस मिलगे, उसलै साढ़े अगले 25 ब'रें दी यात्रा बी शुरू होई गेदी होग। अपने घर ते अपने दे घर उप्पर साढ़ा प्यारा तिरंगा फैह्रै। एह्दे आस्तै असें सभनें जुटी जाना ऐ। तुसें इस बारी आजादी दे ध्याड़े गी कि'यां मनाया, केह् किश खास कीता, एह् बी मेरे कन्नै पक्क गै सांझा करेओ। अगली बारी अस अपने इस अमृत पर्व दे बक्ख-बक्ख रंगें पर फ्ही गल्ल करगे। उसलै तोड़ी मिगी इजाजत देओ। मता-मता धन्नवाद।